मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, मिंझरा कलाकार यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, आज मैं आप मन ला लेके आए हूँ अपन सुहेला म, जेन ला आप मन ला पहली से भी दिखाए रहे हूँ। अब ये देखो, पूरा सेटअप लग गे हे, माता जी विराजमान हो गए, आज चौथा दिन हो गए। आप मन देख सकते हो, ओती मंच हे, जेमा कार्यक्रम होथे, अउ कल बारिश के वजह से कार्यक्रम हो नहीं पाइस। अउ आज हवे कार्यक्रम कामता प्रसाद जी के, गुरुदेव मानस परिवार गरियाबंद से हवे। अउ ये देख सकते हो आप मन पूरा, अउ आप मन ला मैं लेके जात हूँ अउ दिखाहूँ, माता जी के दर्शन कराहूँ। 21 दुर्गा जी विराजमान हे यहाँ, तो पलट के वीडियो दिखाऊँ कि इसने दिखाऊँ। चलो मैं हाँ मंच तक लेके जात हूँ, ओकर बाद वीडियो पलटहूँ। ये देख सकते हो, नारियल के बिक्री होथे यहाँ पास। ये देख सकते हो, पूरा सजावटी हो चुके हे। जी हाँ, त देख सकते हो, आओ आप मतलब पहली से मैं हाँ, सबसे पहली कोई भी बोलथे, कोई भी पूजा करे से पहली गणेश भगवान जी के पूजा करना चाहिए। तो आप मन देख सकते हो, ये मेर मस्त से गणेश भगवान जी विराजमान हे। मैं आप मन ला पूरा सीन ना पलट के दिखाना चाहत हूँ, ताकि अच्छा से आप मन ला दिख सके। आओ देखथन आगे। ये गणेश जी हे सबसे पहली, और फिर ये चलथन आगे। आप मन देख सकते हो, बहुत ही सुंदर सजावट होए हे। और एती सब चप्पल रखथे, महू चप्पल रखत हूँ यहाँ पास, देख ले रही हो ताकि कोई लेगे मत। आओ, आप मन ला लेके चलत हूँ मैं, हाँ, देख सकते हो आप मन, ये एंट्री है। अभी भीड़ कम है, ओकर सेती बहुत अच्छा से आप मन ला दिखा पाहूँ। और गीत चलत हे ओकर नाम से। ए मेर कुछ सूचना है, जैसे कि धूम्रपान निषेध है, ये युवा दुर्गा उत्सव समिति, फिर यहाँ लिखा है, कृपया अनुचित व्यवहार न करें, आप सीसीटीवी कैमरे के नज़र में हैं, कृपया मूर्तियों के ऊपर चावल ना छिड़के। फिर ये हनुमान जी, बजरंगबली जी, और सही है, सीसीटीवी देख सकते हो आप मन, यहाँ मेर सीसीटीवी लगे है। ये बजरंगबली जी है। फिर आगे बढ़थन हमन, नाम शायद ए बार लिखाए नहीं है, नहीं तो हर मूर्ति में नाम लिखात रहत रहिसे, अभी नहीं लिखाए। ये कहाँ से बने वो बस लिखात है, लखेर नवापारा, ये देख सकते हो। फिर आगे ए बार नाम लिखे नहीं है, नहीं तो हर मूर्ति के बगल में नाम रहत रहिसे, ये देख सकते हो। ये लक्ष्मी माता लगत, ये देख सकते हो आप मन। बस ये तो दर्शन में आए। हाँ, ये ब्लॉग नो है। काली माता जी, आप देख सकते हो आप मन मूर्ति, ये भव्य मूर्ति हवे, देख सकते हो ये मेन मूर्ति हवे। ये देख सकते हो ये मेन मूर्ति हवे, और आगे आप मन ला लेके जात हूँ। मूर्ति बहुत ही अच्छा है, आप मन ला फोटो में जैसे भी दिखत होही, सामने आके देखो तो बहुत अच्छा मूर्ति है। माता जी के जितना भी दर्शन कर लो कम है। ये आगे देख सकते हो आप मन। विराजमान यहाँ किया गया है। इसके साथ ही हमारे समिति द्वारा मुख्य मंच के माध्यम से अनेकों अनेक कार्यक्रम भी रखे गए हैं। तो आप सभी को विदित हो कि आज रात्रिकालीन कार्यक्रम छत्तीसगढ़ के पुत्र कांता प्रसाद, चरणकृत। Hello, hello, hello. Gariaband का कार्यक्रम रखा गया है, जिसमें आप समस्त बालूजन ये देख सकत हव, ये काल भैरव जी। आप सभी अधिक से अधिक संख्या में पहुंचकर अब यहाँ से एग्जिट हे, ए मेर प्रसाद मिलत हे, देख सकत हव आप मन। थोड़ा सा जय गुरुदेव मानस। देख सकत हव संगवारी हो, मोर गीत बजत हे यहाँ, आप मन ला सुने बर मिलही। अब ये देख सकत हव, दर्शन करात हव आप मन। मोर दाई नइ हे वो दाई, जनम देवइया दाई। मोर दाई नइ हे वो दाई, जनम देवइया दाई। तोर कोरा म खेला ले वो, बेटा कहिके बला ले वो। तोर कोरा म खेला ले वो, बेटा कहिके बला ले वो। ए मोरे महामाई, मोर दाई नइ हे वो दाई, जनम देवइया दाई। देख सकत हव संगवारी हो, मोर गीत चलत हे, मोला अब बहुत अच्छा लगत हे। अउ ये अपन सुहेला आप मन देख सकत हव, ए मेर बहुत भीड़ रहिथे। अभी तो माहौल शांत हे, काबर अभी टाइम वही 6 बज के 10 मिनट होत हे। अउ आरती के बाद से यहाँ भीड़ लग जाथे, बहुत ज्यादा भीड़। अउ आज कार्यक्रम हवय, बताओं आप मन ला, कामता प्रसाद शरण जी गुरुदेव जी के मानस परिवार आथे, अउ अभी भीड़ धीरे धीरे बढ़े धर ले हे। अउ मैं आप मन ला अंदर लेके जाहूँ मेला वेला में। बहुत ही जबरदस्त मूर्ति हे। सुरता आथे वो लोरी, कभू कभू लागथे दुख मा, टूट जाही सांस के डोरी। मोला गोरस पियाए वो, रेंगे ला सिखाए वो। मोला गोरस पियाए वो, रेंगे ला सिखाए वो। तहीं जिनगी दिए वो दाई। मोर दाई नइ हे वो दाई, जनम देवइया दाई। ये देख सकत हव, बहुत सुंदर। अउ मोर गाना चलिस हे तो मोला बहुत खुशी होइस अपन सुहेला में, वो भी मोर गाना बजिस। बहुत बहुत धन्यवाद हे समस्त ग्रामवासी अउ समस्त कार्यकर्ता ला, जेन अतना सुंदर आयोजन रखे। अउ मैं आप ला बता देना चाहत हूँ, कोरोना की वजह से ये रुक गे रहिस हे। अउ आप मन ला अंदर लेके जात हूँ, आओ। भीड़ बढ़े धर ले हे। अउ अभी अंदर झूला उला तरफ भी आप मन ला लेके जाहूँ, बिल्कुल दिखाहूँ आप मन ला। बेचातिस त ले लेतेंव दाई, ममता कहूँ बेचावय नहीं। कलपत मैया मोर जिवरा, कहाँ बड़े बड़े पंखा लगे, आप मन देख सकत हो, ताकि कोई ला परेशानी मत होय, गर्मी मत होय। एती भी पंखा लगे हे, ओती भी पंखा लगे हे। अउ बहुत अच्छा भव्य हे। अउ आप मन देखो, आज तो चौथा दिन हे, अउ आगे बढ़ जही भीड़ ह। अउ वो कल बारिश के वजह से कार्यक्रम हो नहीं पाइस, अउ आज हेवय कार्यक्रम। मैं आप मन ला उधर ले जाके दिखाहूँ। आप मन देख, दाई के सुरता आथे वो, आंसू धार बोहाथे वो, दाई माँ कहो करनाई। के नजर नहीं हटे। देखो, देखते ही बनथे मूर्ति। आप मन ला बारीकी से दिखा देथंव मैं। कैमरा में अउ अच्छा दिखतिस संगवारी हो, ये मोबाइल है तो थोड़ा उतना अच्छा नहीं दिख पाते, फिनिशिंग पता नहीं चल पाते है ना। कृपा तोर हो जातिस माँ, आ जाते मोरे अंगना माँ, अजय दू के कल्पना है। और भाई मनोहर के लिखना। अभी समाचार वालों में देखे हैं एक दिन। यहाँ संगवारी हो, आप मन ला फिर से मंच में लाए के कारण ये रहिसे कि आप मन देख सकते हो, कामता प्रसाद शरण जी आ चुके हवे। आप मन ला दिखा देता हूँ, ये देख सकते हो। उनका टीम आ चुके हैं, है ना, माता के दर्शन में आए हैं। फिर आप मन ला दिखाबो, अगर मैं रुक जाऊँ तो कार्यक्रम भी सब झन आप मन ला दिखा देता हूँ, देख ले सकत हो। वाहन पार्किंग के बगल में भाटापारा रोड पर जो रास्ता है, उसको भी बंद किया जा रहा है, तो बाद में आप लोगों को ही देख सकते हो, सब सेल्फी लेते हैं। और जेला यूट्यूब में देखे हो, आज अपन सुहेला में आए हैं, देख सकते हो आप मन, शरण जी। बिल्कुल, ये देख सकते हो संगवारी हो, आज के कार्यक्रम के अंदर शरण जी पहुंच चुके हैं। और लेते हैं का? ये पूरा टीम देख सकते हो आप मन, जेला यूट्यूब में आप मन देखत रहिथो, हमर बीच साक्षात आहे। देख सकते हो आप मन, आयोजक सुहेला, ये पंडित जी है, जेकर कथा आप मन सुने ल मिलथे। देख सकते हो आप मन, बहुत अच्छा लगत है गुरुदेव जी से मिलके। 21 मूर्ति हमारे इस ग्राम सुहेला में विराजित किया गया है। तो संगवारी हो, ये आप मन ला दिखाएंव मैं हा माता जी के, और थोड़ा ये देख सकते हो, ये ग्राउंड है, है ना, ये मंच बने है। और ये आसपास पूरा दर्शक मन के भीड़ रहिथे, और बहुत ही जबरदस्त जबरदस्त कार्यक्रम आथे इहाँ। और आओ, आप मन ला लेथव मैं हा झूलना। ये झूला कोती आप मन ला लेके जात हूँ और सबो प्रकार के झूला आप मन ला दिखाऊँ। देख सकत हो। बोलो दुर्गा माता की जय। आदि शक्ति माँ भवानी की जय। तो संगवारी हो, यहाँ अंदर में झांकी लगे हे, आप मन देख सकत हो। ये मूर्ति कला के अंदर में झांकी हे। ये देखो, एक शैतान बने हे। जिसे देखकर हाथियों का झुंड परेशान हो जाता है। बहुत ही सुंदर मगर कभी पानी मेला भी लगे हे, पूरा आप मन देख सकत हो। और हर प्रकार के झूला आए हे। मैं आप मन ला थोड़ा दृश्य दिखाना चाहूँ झूला के। आओ, आप मन ला लेके चलत हूँ। ये हवय जेमा लइका मन ह कूदथे, एंट्री दे हे अउ एग्जिट के रास्ता दे हे, मात्र 30 रुपया में लइका मन एमा कूदथे। ये हवय झूला। अउ ओकर बाद एक देख सकत हो आसमानी झूला, है ना। मोला तो बहुत डर लगथे, फिर भी झूले झूले हूँ। देख सकत हो आप मन। ओकर बाद एती साइड में लगे हे लइका मन के अभी झूला लगे हे। तैयारी कीजिएगा जी भाई। ये मौत के कुआं है। अच्छा। ये देखो आप मन। जल्दी आइएगा भैया, जल्दी आइए। देखे जाए वाले भाई बंधु मन, देखे जाए वाले माता राम बहनी मन, देखे जाए वाले मित्र आदरणीय साथी मन, पूरा परिवार के साथ में आप मन आवा जी। लड़की आ है, लड़की डबल तल्ले वाले मौत कुएं के अंदर ए दारी लड़की के जबरदस्त और बेहतरीन जी संगवारी हो, सुन सकत हो आप मन, लड़की आ है इधर मौत के कुआं में। मारुति कार चलाया जाएगा। हाँ, डबल मारुति कार चलाया जाएगा। जल्दी आइएगा। देख सकते हो। ये बताओ आप मन ला, लइका मन के झूले फिर से में लगे। ये सब मार्केट है। ये देख सकते हो। छोटे छोटे लइका का टिकट का पैसा नहीं लगेगा। घंटी लगाइए, चलत रही, सभी देखे हो। घंटी लगवाइए जी। ये प्रकार से घंटी लगाइए, फिर चालू होगा। ड्रैगन ट्रेन भी चालू हो गया है। एक तो स्टाफ को सिखा दो ना, एक तो सिखा दो। अरे दो जना आया है ना अभी। ये देखो चालू हो गया। ये देखा घंटी लगाए जाथे। खेल चालू होही, लड़की अंदर जाथे, प्रोग्राम चालू होही। ये देखा घंटी लग गया। सबो प्रकार के यहाँ झूला मौजूद है, आप मन ला रेट वेट भी देखे हो। हिंदुस्तान का ये संगवारी हो, आप मन ला बताओ, और ये मंच है, बहुत जबरदस्त मंच बने हे, बहुत बड़े हे, आप मन ला दिखात हूँ मैं। ये देख सकत हो, बहुत, मैं बैक करके दिखात हूँ, देख सकत हो, बहुत बड़े मंच है, बहुत बहुत सारा जगह है एमेर, आप मन देख सकत हो। तभे बड़े से बड़े कार्यक्रम होथे ये मंच, ये झूला उला सब। अंतिम वीडियो है संगवारी हो, ओकर बाद आप मन से विदा लेबो। और आज सरन जी के कार्यक्रम है, तो हो सकथे मैं पहुँच जाहूँ, तो आप मन ला बिल्कुल कोशिश करहूँ दिखाए के कुछ वीडियो हो सरन जी के। और ये देख सकत हो, मंच तैयार होवत हे रामायण बर। आप मन ला मैं पास में जाके दिखा सकत हूँ, देख सकत हो। ये मंच रेडी होत हे, देख सकत हो आप मन।